देखिए दीदी, हम लोग बहुत तकलीफ में रहते थे दीदी। हमारे कहा 2 साल से हम जब से शिव गुरु के हाथ धरे हैं, जब से चरण धरे हैं, तब से बहुत अच्छा। तैयो तो दुख होबे करे, मगर दुख हटाव हो दे थे। दुख आवा है, ये नहीं कि नहीं से नहीं, दुख तो बड़ी सतावा थे, मगर दुख हटाव हो दे थे, ये बात ना है। सवेरे खबर हलो का कि बड़ी माथा धर ले रहो और सब कान का पार बोल रहो, कहीं का करो या भगवान या शिव गुरु या महादेव, देवों के देव हजरा दया करा, का हमरा पर तकलीफ बसा है, कौन बसावा है, और हमरा शिकायत हो कर है, और हमरा तकलीफ हो दे है, और कोई काम भी रोक लगा दे है, काहे रोक लगवाते शिव गुरु महादेव से कम दया करा, तोहरा पर ध्यान के ले ज्ञान दा। तो दीदी हम कोई तो बड़ी दूर दूर हो गेली है, ई नहीं खिला है, हाले हाले गेलियो नहीं आ बगिया हुबो बोला। तो शिव गुरु हमर बहुत दया करला, तो आयल तो से रात के एकदम दर्द पीड़ा से बेचैन रहियो, तो एकदम लगला थो कि बैठ गेल एकदम खाटी के पीछे, कि का हमरा ऐसे होल है, का करूँ ऐसे हमरा। तब फिर देखे तो जान हमरा तो बहुत बढ़िया बोलो। और हमार बेटा के वो तबियत रहो, एगो पोता के हमार तबियत रहो दिल्ली में, पोती के वो तबियत रहो, तो दाम लेनिया में बोलाई थी तो का कहते थे कि चर्चावा गछलाई से करला ही। कहली या श्री गुरु महादेव तू शक्तिमान है, हम तोरा उतना किल ना है, मगर कहा तब पूर्ति कर दो, हमारे एगो पुथू नैहर में आको एगो बाहर आको, हम ध्यान तो दिले ही हो, मगर कम से कम पिठिया पर रहते तब न करिया, पिठिया पर रहते नहीं नहीं तो घर छोड़ के आवा काली इमामगंज गाछ ले हो करेला। जब शिव गुरु के चर्चा धैली हाँ तो हमारे इमामगंज ने घर उठ गलो, तो हम गाछले के हम करम जरूर, मगर हमारे परिवार जो हतन सब छितरल हतन पुथू। 2 महीना चल गए हम अथी में यीशु माती में, से हमरा बड़ी धोखा होलो, इतना धोखा होलो कि बेटा के धक्का लगलो, बेटा के नौकरी छूट गलो, और फिर धान हमर काम गेलो, और तिरले घिंचले हमरा जैसा तो हमरा पर करतब कर ले तो कोई गोतिया नहीं आ, 100 टुकड़ी डंडपुर दे देलथुन है, और घर के एगो दावता एगो डिहवा मिला के दहिया पर धा देलथुन है, कि जरा टोके से लाग जाए तो ओकरा मार गरियावा, मगर हम सच्चा ही तो हम सच्चा बात रही ठाड़ रही है कि देख हम सही ही तो सही रहो। अब शिव गुरु महादेव के धैली है ओझा नहीं के धरते धरते अब शिव गुरु ने हेली कि अब हम तो बड़ी हमरा तकलीफ हो गई थी, और जब से धैली तब से इनखा ने हमरा बड़ी दुख हट हो जैसा रोजी बुद्धि सब जैसे जैसा था नहीं कि नहीं से ना है। तो कैसा पूछो बार आ जाए तो हम चर्चा करे ला, हम सोचले कि हम कर देबे तो कर देबे, ई नहीं कि नहीं महीना बाद होते होते ई ला हम सोचले ही। आ हमार चर्चा तो श्री गुरु महादेव के इतने हाल हमार हर हरदिंदर भैया हमरा दाम का देथु कि तू ओझा नहीं घर जहाँ से तोरा डांट बनबा, तू ओझा घर नहीं जो, महादेव हमरा दाम सामने बोल देथु कि तू ओझा घर कहले जाहे, अब ओझा घर ना जाती तो हमार काम कुछ आगे पीछे होबे था। अब ये माना के देते तो इनके बात पर ही है, बात मान ले कि नहीं हम अभी टारबे तो नहीं केनू, अभी इनका चरण धैले ही था, चरण धैले तो छोड़बे तो नहीं है, अभी तो देखबे इनके आथी, इनका अभी साथ है, ई नहीं कि नहीं ओझो के ओझा यहे हथी, संसार के मालिक हथी, तीन और लोक के मालिक हथी, तो दया करता थी, दया करे थी, ये आश गुरु। गोड़ लगे।